फिर बहुत बढ़िया गाने वाले भाई सुरेंद्र शर्मा जगनाऊ से। हमारी बात के सतयुग की कथा है। केरल देश के अंदर राजा मेधावी राज करते थे। पड़ोसी राजा से लड़ाई हो जाती है। लड़ाई करते हुए राजा वीरगति को प्राप्त हो जाते हैं और रानी साथ में सती हो जाती है। 5 साल का एक लड़का चंद्रहास, जिसका पालन पोषण वो धाय करती है। एक दिन वो चंद्रहास बच्चों में खेले था, बच्चों ने कुछ ऐसी बात कही, उनसे नाराज होके वहां से चल पड़ता है धाय की तरफ। मन में विचार आते हैं, याने से का बाप मरया था, माँ भी उसकी गैल गुजर गई, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत सिर पे धर गई। मेरा यो सारा भरम फूट गया, मेरा दुनिया ते निमत उठ गया। किमें याणा, किमें राज छूट गया, किमें बाळक की जननी मर गई, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत सिर पे धर गई। दुनिया अकलबंद घणी चातर, मेरा के 5 साल के का जाथर, इतना दुख देखण की खातर पाळ पोस के इतना करगी, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत सिर पे धर गई। मुझ बाळक ने कौन संभाळे, होणी ने कर दिए तीन तिवाळे, सबकी डूबा धम बिचाळे, बता बेईमानी में किसकी तिरगी, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत सिर पे धर गई। मांगे राम या बात मसोरे, तृष्णा पापण चित्त ने चोरे, ओ चंद्रहास गया धाय धोरे, जब दोनों आंख नीर ते भरगी, तीन लोक में नहीं ठिकाणा, कोढ़ मुसीबत सिर पर धरगी। धाय से आके प्रश्न करता है चंद्रहास कि सच बताइए कि आप मेरी जन्म देने वाली माँ नहीं है? 5 साल के बच्चे के मुख से ये प्रश्न सुन के उ धाय की भी आंखें भर आती हैं और छाती क ला लिया। और क्या कहती है उ धाय, क्या? तेरे मैं सूं रूखे बिना पत्ता। तेरी छां कर ल्यूं ते छां कोन्या। तेरे उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ को। ओ मैं सूं रूख बिना पत्ता का, छां कर ल्यूं ते छां कोन्या। अरे उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ को। ओ मैं सूं रूख बिना पत्ता का, छां कर ल्यूं ते छां कोन्या। उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। अरे उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, अरे मैं के तेरी माँ कोन्या। श्री कृष्ण जी 50 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद। पत्थर सी, पत्थर सी खीर रांधे थे, मरी मींडकी माँ पर के। कन्या समझ के करी सामरथ, वेद विधि मंत्र पढ़ के। ओ 12 साल की के पाट राजा, रावण ले गया था हर के। किष्किंधा में गर्भ गेर दिया, ओ बाली ने पाग्या धर के। तारा ने अंगद पाळ्या। ओ तारा ने अंगद पाळ्या। के परमेश्वर कन्या कोन्या। अरे उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ। ओ मैं सूं रूख बिना पत्ता का, छां कर ल्यूं ते छां कोन्या। अरे उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, मैं के तेरी माँ कोन्या। उसने जण दिया, मन्ने पाळ दिया, अरे मैं के तेरी माँ कोन्या। ये हमारे परम मित्र हैं बलिंदर बहादुर से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई मुकेश प्रेमी 100 रुपये से मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। सोनू वर्मा जी अबलाना से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। भाई सोनू लांबा खेड़ी हाट से हमारे साथी 500 रुपये से और मान सम्मान करते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। 2 नंबर पर। बाबा रंगड़ साहब तिहाड़ मलिक गौशाला कमेटी, तीनों पार्टियों को 500-500 रुपये से मान सम्मान करते हैं। धन्यवाद। कृष्ण प्रेमी भादड़ से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। धन्यवाद है, धन्यवाद। प्रहलाद भगत, प्रहलाद भगत, मेरी कौड़ी भर ले, खम सीळा ताता कोन्या। सूर्य का बेटा कर्ण त्याग दिया, कुंती सी माता कोन्या। न्यू रोऊं सूं तेरी सीस पे, त्रिलोकी दाता कोन्या। और तेरे प्रेम में मरी पड़ी, घर बार कुटुंब साता कोन्या। आदमी कौन जगत में, ऐसा आदमी कौन जगत में जिसने बेटे की चाह कोन्या। और उसने जन्म में पा लिया, मैं के तेरी माँ। ओ मैं शुरू कदे ना पात्या का, सागर रूप था कोन्या। अरे उसने जन्म दिया, मन्ने पाल दिया, मैं के तेरी माँ कोन्या। और उसने जन्म दिया, मन्ने पाल दिया, अरे मैं के तेरी माँ कोन्या। की है दिल की कहानी, या है मोहब्बत, या है जवानी। अरे दोस्तों की है दिल की कहानी, या है मोहब्बत, या है जवानी। ओ हो हो हो, ओ हो हो हो। हा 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 हा, हा हा हा। कि बेटा, ऐसे बहुत हुए कि जिनको जन्म किसी और माँ ने दिया और पाला किसी और ने, और उनके नाम हुए तीसरे नंबर पे। क्या कहा? अरे मदनावत ने, अरे मदनावत ने रोहित पाला, सारा किस्सा सुना दिया। सीता जी ने कुश पाला जो ओ वाल्मीकि ने बना दिया। यशोदा ने कृष्ण पाला, दुनिया के मां जना दिया। अरे विदुर भगत अंबिका ने पाला, तेरे गोरे मंदिर चढ़ा दिया। राजा रुसे नगरी ओ, राजा रुसे नगरी ले लेके और देश में रहा कोन्या। अरे उसने जन्म दिया, मैं पाल दिया, मैं के तेरी माँ। 100 रुपये से आशीर्वाद देते। बाबा आसाराम मंदिर, बाबा श्रवणनाथ जी, ये भी 100 रुपये से आशीर्वाद देते हैं। चरणों में आदेश है, आदेश है, आदेश है। हाँ, ओएसडी साहब ठीक करे। हाँ, और ठीक कह दे, आप तो आगे चालो नहीं, जो ऐसा धार्मिक काम करे उसने छेड़्या करे, भांजी मारे। चंदा में तो भांजी मारे मारे, आजकल तो रिश्ता में घणी करड़ी भांजी मारे। देखो, चौक में घर अर छोरा हो गया 38 साल का लोवे, अर पड़ोस में एक भांजी मार रहे हो, सूत बैठने ना दे। एक दिन आगे गाम में तो देखण, बोला, "चौधरी साहब, छोरा?" बोला, "है।" छोरा दिखा दिया, बोला, "जमीन?" बोला, "जमीन 4.5 किले।" वो छोरा ठीक था, तगड़ा, घर का ब्योंत भी ठीक। जड़े वो हाँ करके, अर वो भांजी मार के तो बाहर जा रहा था। वो आधा घंटे पाछे घर आया होगा, छोरा ने बोला, "मार ली होगी भांजी।" करके पवन की तो पक्की बात। न्यू बोला, "रे किसी गए हैं?" बोला, "सरसाड़ ते ही पहुंचे होंगे।" धोती टांग के भाज्या फिर पकड़े, पैदल चालणे थे। न्यू बोला, "चौधरी साहब, छोरा देख के आए हो?" के "हाँ।" बोला, "जमीन पूछी थी?" बोला, "पूछी थी, 4.5 किले आवे।" बोले, "हाँ, जमीन तो ठीक आवे ही, 4.5 सै। पर छोरा बुलवा के देख्या था?" बोले, "ना।" बोले, "फिर जीभ कोन्या छोरे के।" बोले, "छोरे के जीभ नहीं है।" इब सगाई आले का अर गाहक का एक सा दिमाग, उल्टे बढ़ गए। आए और छोरा ने सोची, "बणगी किमे न किमे गड़बड़।" बोले, "छोरे ने ल्या एक बे।" ले आया छोरे ने बुला के। न्यू बोला, "बेटे," बोला, "थोड़ी जीभ काढ़।" और शर्मांदे ने माड़ी ही काढ़ दी, दांतां में धर ली। उनका शक हो गया, सै असली बात या उस आली। बोला, "माड़ी और काढ़।" उसने थोड़ी और बाहर काढ़ दी। उका बापू का उठ गया छो, न्यू बोला, "माता आली काढ़ दे, माता आली।" उन्होंने तो पूरी जीभ मारी बाहर। वो देख के ने और हाँ करके चले गए। सांझ नै भांजी मार रोटी खा, उसका बाबू जो रोटी खाण ला रहा हो, छोरा बोल्या, बोल्या, "ताणे तोड़ा लिए होंगे, छक्के भांजी मार ली होगी, हो गया रिश्ता पक्का।" न्यू बोला, "बेशक हो गया हो, चौक में इतनी जीभ कढ़वा रखी है।" 20 साल की, 20 साल की उम्र मेरी जब तेरे पिता के आई थी, तेरी माता मेरे ते छोटी मन्नै लखण लाई थी। ओ जब बेटा मेरा जन्म होया, मन्नै बहुत खुशी मनाई थी। 5 साल की उम्र तेरी जब सिरजगी करवाई थी। मांगेराम कदर पे जाणे। अरे मांगेराम कदर पे जाणे, पर आजकाल सीधा कोना। अरे उसने जन्म में पाल लिया, मैं के तेरी माँ को। मैं शुरू बिना पत्ता का ठाकर लूं था कोना। और उसने जन्म दिया मन्नै पाल दिया, मैं के तेरी माँ को। अरे उसने जन्म दिया मन्नै पाल, मैं के तेरी माँ को। सभी का बार बार धन्यवाद है। भाई सोनू लांबा 500 रुपये से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद।